कुछ हट के। काका, बने बने? सब बढ़िया है। वाह, एक बात बताना हे रे भैया तो। का बात भैया? अरे, पहिली रात में 12 बजे ना, 12 बजे के बाद ना भूतों के राज है, पता है? अभी जमाना आ गया साले, फेसबुक व्हाट्सएप के राज हो गए। अरे, ऐसी बात नहीं भैया, मैं कल रात को मैं यहाँ बाथरूम करे ला रहा हूँ, तो यहाँ वहाँ बड़े बड़े भूत देखा भैया मैं। अरे, मैं बोला हूँ भूत ला, ते पहली कर ले, मोर तो निकल ही गए। चल बे, फालतू बात करता है, भूत वूत कुछ नहीं हो। ऐसा नहीं हो रे भाई। हाँ? गांव के बाहर ना, हाँ। जंगल है, जंगल के अंदर ना एक तो हवेली है, भूतों की हवेली है रे, तोला का पता भाई, वहाँ भूत कैसे? चल बे, नहीं माना भूत, चल तो दिखाऊं नहीं भैया, मन नहीं जाने यार। अरे चल ना रे बे, हाँ, कुछ नहीं हो। अरे नहीं जान भाई। वो दे बाबा दिखा, वो दे, वो दे, वो दे बाबा। चल तो मिल के आता हूँ। प्रणाम बाबा। मूरख हो तुमन, ये जंगल में घूमे ला हो, चले जाओ वरना घोर अनर्थ हो जाए। चले जाए, पर काबर अंकल? मूर्ख बालक, मैं अंकल नो हरों, बाबा हरों, बाबा। बाबा? बाबा तो सिर्फ एक है। कौन हरे? संजय दत्त। अबे मौका अच्छा है बाबा, कुछ मांग लेथन। पैसा लेथे बाबा? अरे दे देबो भैया, दे देबो ओला। दे तो फिर। ठीक है बाबा। ते हाँ बाबा ले दे, बाबा प्रसन्न हो, अब बाबा तोला दी, मांग का चाहिए? है, जे मांगबो ओला देबे? आओ। तो हमार पैसा ला वापिस दे। मूर्ख बालक, तुम शांत रहो। बाबा, बाबा, इश्क के बुखार चढ़ गया मोर गर्लफ्रेंड ऊपर। अच्छा, तो कभी बुलाओ हवेली पर, हम भी मजा लेते हैं। ए, का बोला था बाबा तैं? मजाक करत रहूं। ते ह एक काम करबे, कुकुर ला ना तीन रोटी खवा देबे, तोर काम बन जाए। ते नॉर्मल खाबे कि घी के साथ खाबे? साले कुकुर बोलथस। चले जाओ जंगल से, वरना घोर अनर्थ हो जाए। ते बार बार हमें ले जाए काबर बोलत है? मूर्ख बालक, तुम बहुत प्रश्न करते हो, तुम बहुत जिज्ञासु हो, तुम्हें जानना है ना, तो सुनो। आज से 100 साल पहले एक एंजल परी नाम की लड़की फेसबुक में आईडी बनाई थी। एक लड़के ने उसे 10 मंजिल के छत से ढकेल दिया और बोला कि तू एंजल है ना, तो उड़ के बता। वो लड़की मर गई और उसी का आत्मा इस हवेली में भटक रही। तुम लोग चले जाओ, वरना घोर अनर्थ हो जाएगा। अरे, ये कैसे आ गए? का करत हो तुमन यहाँ? ये हवेली मौत के मंजर है, जो यहाँ जाथे वापस लहुट के नहीं आए। तो ते यहाँ कैसे करत हस यहाँ? अरे, ये कहाँ गए हो? अरे भूत, भूत तो नहीं। अबे भूत ना, डरा, भाग, भाग, चलो तुम, चलो। भाई, मोला उल्टी लगत हे। मैं कैसे करूँ? भाई, मोला लेके चल, जाए बर डर लगथे। सच्चा दोस्त वही होथे जो हमेशा मुताबिक साथ दे। ले जाए, ले जाए। ये पानी कैसा ननछुर ननछुर लग रहा है। कैसे काम हवे तुम्हारा? भाई, डर के मारे अब्बड़ कपासी लगत हे। भाई, मैं सुने हूँ कि आगी जलाए से भूत नहीं आए, भाग जाथे। अरे, आगी जलाबे भूत तलो तापे लागे, बहुत तो लागत होई का ठंड। ये प्लान कैंसिल थे। भाई भूत। भूतनी, भूतनी। मादा भूतनी। भूतनी भी तो बोल सकता है। अरे का का भाई, डर के मारे मुंह का का निकला थे भाई। पीछे, पीछे मत मुड़ना। पंखे से लटका हुआ सर, खिड़की से झांकती हुई आत्मा, बेड के नीचे बैठी हुई चुड़ैल और पर्दे के पीछे कटा हुआ लाश। अबे ऐसा कुछ नहीं होता है, तुम्हारा वहम है, वहम। साले मजाक कर दो। कोई हवो काका? कोई है काका? कोई हवो काका? काका? साले, कोई हावे, कोई हावे, जैसे पूछत हे, जैसे भूत ह तुम्हारे लपू नहीं, किचन में भजिया तला तो आ खाऊ का कहीं। ये कौन है रे? भूतनी है रे। चल तो फोटो खींच, फोटो। कौन मुतिस मोर ऊपर? अरे, ते कौन हरस? भूतों में भूत। हमन कैसे मानन? ते पहली बता कि मेकअप करे हस कि नहीं करे हस? नहीं करे हो। भूत कभी मेकअप नहीं करे। तो करके आए तो ना बेटा, आगे रहो। पहली ये बता, मोर ऊपर मुतिस कौन है? ए दे, ए दे, हरे, ए दे। मार दे उस साले ला। ए मोर ऊपर मुतिस, मैं तोर खून पी जाहूँ। तोर खून। छोड़ो ला, छोड़ो ला, फोटो खिंचाथन, फोटो, फोटो। अरे, फोटो मत खिंचाइए, सच्चे भूत हरे। अरे भाई। कुछ